छोड़ दे। तू नू बता, बेशरम रांड, तेरा घणा पैर कोनी लिकड़ गया, हैं? करता जद लिकड़ जा है। के बात, उड़ै तेरे यार बैठे हैं के? किसी बात करण लाग रहे हो थमी? लासी लेण गई थी मैं तो। आज तो तू लासी लेण गई थी, तड़के गुलाब के फूल भी लेण जागी। के बात, गाम में म्हारी इज्जत कोनी छोड़ै के? ना ना, किसी बात करण लाग रहे हो थमी? सच्चाई थी वा तो बताई थी। लासी लेण खातर गई थी, इतने में तम गेल गेल आ लिए। देख, जबान टूट रही है ना, घर नै बता के जागी तो पीछे पीछे आणा ही पड़ेगा। थम थे कोनी घर नै, मैं सोची इतना आओगे, इतना मैं जाके आ लूंगी। ना, मर गया था मैं तो, आऊं कोनी था घर नै, हैं? बेशरम, आगे ना मर ले। मैं तार के धर दी म्हारी, आगे नै मर ले। क्या हो गया रे? क्यां ती मारण लग रहा इसके? माँ। के माँ? कित जा रही थी? गली में धक्के खावै थी या? ना माँ, पड़ोसियां कै लासी मांगण गई थी। किस तै पूछ के गई थी? हैं? कह के गई थी किसे तै? लासी मांगण चली गई। मंगती सै तू? ए माँ, जब थारे ढूंढ में लासी नहीं हो, मांग ल्यावैगी, कौन सी बिजली पड़े सै? देख। इसनै धमकाण लाग रही, उस बेवड़ा नै धमकावै नै, तड़के सुत्ते उठ के ठेका बजा ले है। के धमकावां इसनै? कोई गलती करे सै यो? सारे खेत क्यार नै, सारे घर नै संभाल रहा सै। खेती संभाले है, आधियां नै खाद बीज के रुपये देवां नै, वो भी ठेका आला का गल्ला मंगा ल्यावै है, लेवै बोतल, अर ओड़ै शीशम के नीचे जाके सो जे है। यो तो काम करे सारा दिन, थोड़ी बहुत पी लिए तो क्या हो गया? और तू बैठ के खाण लाग रहा है, निकम्मा। आए माँ, फिर मैं कुछ कोनी करता के? मैं तो एसियां में आराम करूँ हूँ। बाबा वो ताड़ी बाजै, ये ढूंढ नै संभाल कौन रहा है? बाबू, इसनै चुप करा ले, इसके गेल इसकी भी सोड़ भरी जाएगी। सोड़ तेरी माँ भर दूंगा। अरे नहीं। बकवास करण लाग रहा। कदे चक्कर में हो। तू क्यां ती हिमायत लेण लाग रहा इसकी? दिखती कोना गलती सै इसकी? कै दिन तै कहण लाग रहा सूं, अक गैर चाल रही सै। ना बाबू, थम भी ये बात करण लाग गए। बोलै ना, तू तो चुपे खड़ी रह। ओए, हाथ ना उठावै, नहीं हाथ ना काट दूंगा, बता दी है। अरे कदे जबान नहीं बंद हो जा। मेरा वो करेगा, हैं? तू तमाशा दिखा तो रहा। पीछे ना हो ले, तेरी वजह तै हो रहा सब किमे। क्यों घर का नाश करे म्हारे? माँ, या तो बेचारी शरीफ सै, सब किमे तो यो बेगन की जड़ है। सौ बै कह रखी, इस घर ना रहा करे, किते आ जा मत करे, फोन कै लागी रहे 24 घंटा। बाबू, चाचा कै जा रही थी, और के परला पारला में जा रही थी। फिर बूझ के किस तै गई थी? अच्छा, रोटी खाओ तो भी थारे तै बूझे, चाय पीओ तो थारे तै बूझे। आण जाण तो किसे कै राख ल्यो बाबू, एकला तै काम चल जाएगा थारे तै? तन्नै आच्छी ढाळ बेरा है, तेरे चाचा अर गैल किसी बणे सै, या जा सै अर उड़ै जाके बैठ जा सै, सीख कै आवै किमे ना किमे गलत बात है। उन्ने की सिखाई में तो चाल रही है या। इसनै तो बाहरले सिखा दे हैं माँ, रे बेवड़ा नै कौन सिखावै है? सुत्ता उठ दिया पी, 24 घंटे टुल्लू रह। ये दारू दारू दिखे जा तन्नै, और गुण ना दिखते। के गुण है बाबू? इसतै तो फालतू कुत्ता में गुण पा जे। फालतू मत ना बोलै, ना कान पे मारूंगा। मेरै क्यों मारै? उसकै मारै जिसमें गलती सै। तू भीतर नै हो ले, ना जबान नै काट दूंगी। तर तर बोले है। ये बहू का ध्यान नहीं रख सकती तू? कै बै कह रखी तेरे तै? तो मैं रसोई में काम लाग रही थी, मन्नै के बेरा, या बाहर नै पोछा मार के बाहर नै हो लेगी। मुंह पर मारे जब्बे लिकड़े थी। कोनी बेरा पाट्या, इब दे ही बता दूंगी मैं तो इसकी। ध्यान रख यार थोड़ा सा। ठीक सै। अरे बर्तन मांज ले, देख क्यूकर माखी भिणभिणाण लाग रही सै। मन्नै करणा पड़ेगा यो, इब आगी, इसनै लगाऊंगी। लगा। सारे पेड़े तोड़ करे। गुल्लू। हाँ माँ। कित जा है? कड़े जा था माँ, के हो गया बता? बेटा, मन्नै पाँच एक हजार की जरूरत थी, देवै ना। कित तै देऊँ माँ, तन्नै के बेरा कोनी नौकरी छुटगी। अर पीएफ कढवाण जाऊँ था, उनमें नाम नूम गलत हो रहे हैं, देखो कितना टाइम लगेगा। हाँ भाई, तू हमने 1 रुपया भी ना देवे, नौकरी तो तेरी काल छूटी है। के बात? ये मन्नै तो चाट ल्याणा था म्हैसां खातर, पहलड़े पीसे ना दे लूंगी, इतने के दे लेगा वो? फिर तू बाबू बूझ ले ना माँ, होंगे बाबू पै। बाबू कमाई करै है भाई, कड़े तै ल्यावैगा वो? वो ठेके पे किल्ले लिए थे, वो भी छुटवा दिए तन्नै। तो के करूँ माँ, तू बता, नौकरी छोड़ के मन्नै किमे गलत ना करया। और बढ़िया कर दिया तन्नै। ये 12,000 रुपये दे हैं 12 घंटे के, एक एक रुपया जमा नू माँ कनी छोड़ ले हैं। हाँ बेटा, तन्नै 70 नौकरी बदल ली, कुण सी नौकरी पै तन्नै लाख रुपया कमाया है, हैं? किते पूरे पाड़ेगा? अपनी जिम्मेवारी समझ ले, बाळकां आळा हो गया तू इबे। मेहनत तो घणी ए करूँ माँ, इब किते बात ना बण जी तो के करूँ? तू करै तेरे घरक्यां के गुदड़े मेहनत है, शर्म कोनी आंदी तन्नै, बेशरम हो रहा। देखियो बाबू, तड़के पहले लागी सुनाण। सुनावेगी, पहले एकला था, इब दो पेट हो रहे हैं। इसका कोनी समझ में आंदी। सारी समझूं माँ, मन्ने ही बेरा, पर करूँ तो करूँ के, नू बता ना। तो यो भाज्या क्यूकर पार पड़ेगी तेरी? आज वा नौकरी छोड़ दी, दूसरी पकड़ ली, दूसरी छोड़ दी, तीसरी पकड़ ली। ठोड़ पड़ा पत्थर भारी हो है, डटेगा ना, जिद्दे रुपये बढ़ेंगे। किते टिक कै काम कर ले। गैल दाब ले बाबू एक जने की, मेरे पे कोन सुनी जांदी। जब उनकी सुन लेगा ना, तो फायदे में रहेगा। अर घर आली सुननी पड़गी ना, वा तेरे पे उठे नहीं गी। अर हम तो माँ बाप सां, सारी ओट लेंगे। जब वा बोलण लगी ना, फिर समझ लिए। तो ये बात हमने भी समझनी चाहिए बाबू, मैं एकला ही सब किम समझूं के? बेटा, इब तेरे पर जिम्मेदारी आगी। हाथ पांव जोड़ के तेरा ब्याह करवाया है। हाँ, डरना तो रांडा, सरकारी नौकरी आले ना बहू कोनी मिलदी। परेशान कर रख्या माँ, बल्लम बाण दे राखी है अगले ती। वा कूलर वाली फैक्ट्री लाग रही है ना, उड़े मैंने बात करी है, उड़े चले जाइए। ठीक सै, चला जाऊंगा। टिक के काम कर लिए, नू कहा करे वो बळद नै शुरू में जुए में जोड़े नै, वो भी लिकड़्या करे नीन नीन नै, अर कांधी आ जाए ना उसके, फिर उसने आदत पड़ जाए है। कोई भी काम कर ले बेटा, शुरू में दिक्कत सबकै आवे है। ना, ध्यान रखूं बाबू आगे तो। इसने तो ऐसा काम चाहिए, कुर्सी पे बैठा रहो और ऑर्डर चलाए जा। किसी बात करे बाबू माँ, आडी बात करनी तन तो सदाए। कोई बात ना, रोटी खा ले और चले जाइए। चला जा, जा। पीएफ वाला काम करवाया हूँ। तो पीसे दे दे, मन्ने इब ले रहा था। ईब कोनी माँ, कढ़वा के लाऊंगा। मैं ले आऊंगा किसे पे, लेके आऊंगा। ठीक सै, बोरी ठा ले ये तो चाट की। सुना के? हाँ। शर्म तो कोनी आंदी होगी जमाए। के हो गया? धणी तो हांडा दर दर ठोकर खांदा, आप आड़े आराम तै सूती है। आराम तै कोनी सूती, माँ संग कोनी थी, बीपी लो रहा शायद, शायद लेट रही थी। सबका बीपी लो रहा, बस मैं ठीक सूं घर ने। के हो गया इब? के हो गया? वो नौकरी छोड़ी थी, तने बेरा है क्या खातर छोड़ी थी रे? बाबू नू कह था कूलर आली फैक्ट्री में बात करके आया हूँ, उड़े टिक के काम कर लिए। गया था देखने, बिहारी निरी पुड़िया खावें हैं, सारा फर्श लाल बना रखा है। तो जी, काम तो करना पड़ेगा, और काम कोई छोटा बड़ा थोड़ी हो है। काम तो छोटा बड़ा कोनी हुंदा, मैं छोटा हो जाऊंगा, मेरी इज्जत छोटी हो जाएगी, तड़के नै बिहारियां में गिनती आने लग जाएगी। यो काम करूंगा, इतना नुए पढ़्या लिख्या था मैं, ये कूलर आली जाली ठांदा हांडूंगा? हालात के बेरा इंसान पे के करवा दे। और यहाँ हालात अरे है। या बात तो बाबू सही है कह है, एक जगह तो टिक के काम करना ही पड़ेगा। जगह भी देखी जा मधु, तम मेरी बात कोन समझदे। तम सारे जने बस नू सोचो, यो कुकरे न कुकरे लाग गया रह किते, चाहे यो कूड़ा चुगदा हो। अरे एक बात बता, तन्ने सिलाई सीख रखी, थोड़ी बहुत बढ़ भी रही होगी, छोटे बालकां का ट्यूशन लगाण लग जा, सिलाई करण लग जा, घर का खर्चा तो तू भी काढ सके है। हाँ, तो मैं कद नाटी हूँ, दोनों मिलजुल के कर लेंगे। नाटदे कोन तो करदे भी कोन तम, तमने सारयां ने बस मैं मैं दिखूं। तो सिलाई करण खातर मशीन भी तो चाहिएगी, उई हो जाएगी के? मशीन भी ले दूंगा, वो पीएफ कढ़वा के लाया था, उसमें बचे हैं किमे, वो ले दूंगा फिर मशीन भी। कोई ना, भड़क ना लो तुम, सब कुछ ठीक हो जाएगा, ठीक है? अब मैं कहूँ थी, एक बार डॉक्टर ने बुलाए ल्याओ, के बेरा ज़्यादा तबीयत खराब हो जा। बुखार सा चढ़ रहा है तेरे तो। बेरा ना, के हो रहा है? ले आऊँ दिखा बुला के। बुला लो। इब तू काम करया कर। काम तो करण लाग रही जी, सारा काम मैं ही करूँ घर का। घर का नहीं, मनरेगा का काम आया है और उड़े जाया कर, दिहाड़ी मजदूरी करेगी ना तो हाथ पैर भी चालते रहेंगे तेरे। तुम किसी बात करण लाग रहे हो? ये मन्ने बाहर ना काम पे भेजोगे थामी, फिर थामी के करोगे? फालतू ना बोला है। एक बात बताऊं, दो बोतल दारू की लागी हैं, जद वा कलम चाल रही है मनरेगा का फार्म पे। ओ, मनरेगा का फार्म तेरा बना दूंगा मैं। सारी बात सुन गया हूँ मैं, भीतर आया हूँ इतने। फिर सुन गया तो म्हारी लोग लुगाइयां की बात है, तू बीच में तीसरा तेली कौन है? सुन, ये ढूंढ का जमाना नाश हो लिया के? लुगाई दिहाड़ी मजदूरियां पर जाएंगी, तासड़े ढोवेंगी के? संदीप, थामी चुप हो जाओ। ये तो पी रहे हैं, कोई ना, कह लेने दो। और वो भी काम तो करना ही पड़ेगा। भाभी, यो तो पी रहा है, इसने तो इज्जत अर बेइज्जती का बेरा है कोनी। जो मुंह में आवे, वा कह दे से, तड़के लोग मारती न कहेंगे, तेरी भाभी ने तासड़े ढोंदी हांडे है। ओ भाई, मेरे कान दुखे हैं, तू भीतर जा, हमने बात कर लेण दे। कान दुखे ने, तू डगर जिए, पर या नहीं जाओगी। संदीप। नहीं, कान तेरे मैं दुखा दूंगा कट्ठे। मैं बताऊं तने, आराम तै चले जा तो बढ़िया रहेगा, ना पिट के जागा मेरे पे। अरे तने सोधी से कोनी, तू पिटेगा के? चाल ढंग से आंदी कोनी से। संदीप। बेवड़ा। तो न्यू बता मन्नै, ये तेरी लुगाई है कि मेरी? लुगाई तो तेरी है, भाभी मेरी है, इस घर की इज्जत सै। घर की इज्जत है ना, चल निकल यहाँ से। निकल यार तै। भाभी बेशक भोंकी जागा, एक कान तै सुणिए, एक तै काढिए, ठीक सै, सारी इसे की कोनी चालै। ठीक सै संदीप, तुम जाओ भीतर। जाओ भीतर, बता दिया, लिमिट में रह लिए, जाके जबान काढ दी ना, जीभ नै काट दूंगा। अच्छा, अच्छा, अच्छा। मन्नै भाई की जरूरत कोनी, मन्नै इज्जत की जरूरत है। ओके। ओके। Done, done, done. सो जा लिमिट में, तमाशा ना दिखावै, नी गाल में काढ कै अर बट्टा बट मारूंगा तेरे। अरे तो किमे कोनी मारेगा, मैं सोचूं क्यों हाथ ठाया तेरे पे। तेरा हाथ उठण का ही कोनी। तुम पागल हो रहे हो के? किसी बात करण लाग रहे हो? संदीप सही तो कह है। देख स्याणी, तू कमावैगी ना, दो पीसे घर में आवैंगे, मेरा भी काम चाले जागा। समझण की कोशिश कर तू। थम थारा काम चलाण खातर मन्नै दिहाड़ी मजदूरी पे भेजोगे इब? मन्नै ना बेरा था इतने भूंडे दिन भी देखणे पड़ेंगे मन्नै। अर मेरे पे के हो जागा यो काम? मन्नै आज तक करया ही कोनी, सिवाय घर का काम करया है। सीखेगी जद्दे तो होगा। अर वा किसे नै कोनी कही, बाळक पैदा होंदे थोड़ी बोलण लाग जा है, आराम आराम तै। तो न्यू है, तू जागी तो दिन अच्छे आवैंगे, बुरे कोनी हो। ठीक सै, जुकर तम कहो न्यू ए कर लूँगी मैं तो। करणा पड़ेगा, नहीं फेर तन्नै बेरा है मेरा, जिसा सूं मैं। अच्छी तरियां बेरा है, किसे हो थम। जा, रोटी घाल ल्या, भूख लाग रही है मन्नै। खड़ी ले। डोंडरे पूरे कोनी होंदे इस लुगाई के, करड़े काम हो रहे हैं। या बहू जाण की कह रही है घर नै। के करेगी जाके? ये महीने पहला तो गई ए ना थी। मन्नै भी कही थी, न्यू कहै कि थारा बेटा पीवै है बहुत घणी, मैं तो ना डटूं। के बात सै, ये कड़ै जाण की कह रही है? बाबू, मैं म्हारे घर ही जाऊंगी। क्यां ताईं? बस न्यूए मेरा जी कर रहा है मिलण का। मिलण का जी कर रहा है के उड़ै रहण का जी कर रहा है? बाबू, तमनै बात का तो बेरा ही है, क्यों बूझण लाग रहे हो फिर? के बोलण लाग रही है तू? तेरा भाई कोनी पीवै के? तो माँ, थारी बेटी है ना, वो घर में आराम तै बैठी रह है, जितना काम बणै उतना ही करै। मेरे तै तो दिहाड़ी मजदूरी पे भेजण की बात करै थारा बेटा, कि दिहाड़ी पे जाया कर। के करूँ और? हाँ तो चली जा, सारे मिलकर काम करेंगे जब ए पार पड़ेगी। तू भी इसी हो रही है, चली जा। के करेगी यार उड़ै? बहू बेटी बाहर नै काम करती आछी लागेंगी के? अर कोई बात ना, डिम्पल नै समझा दूंगा, आगे तै ना पीऊंगा, पर तू भी उसकी सारी बात मान लिया करै। बाबू, मैं के बात ना मानती, न्यू बता दो ना। सारा तो आगे तै आगे काम करण लाग रही, ऊपर तै जी म्ह आवै जिब हाथ ठा दे है, सारी नै मार कुटाई राखै। तू ए दुखी हो रही है के? मेरी बेटी दुखी कोनी? तेरा भाई काम धंधा भी ना करता किमे, क्यां का सुख है उसनै? माँ, थारी सोच न्यारी है, थम न्यू ना देखते मन्नै कितना दुख हो रहा है। जै वा तेरे की तरियां घर नै आके बैठ गई तो तेरी माँ के करेगी, कर लेगी सारा घर का काम? माँ, तम किसी बात करण लाग रही, न्यू तो बता दो। मैं म्हारे घर नै जाण की तो कहंदी होंगी, किते और थोड़ा ना जाऊँ हूँ। म्हारी इज्जत है गाम में, माटी में ना मिलावै। के कहैंगे लोग, इनकी बहू है एक के है, और घर नै जाके बैठ गई। मन्नै ना बेरा माँ, मन्नै सिर्फ थारे तै कहणी थी कि मैं घर नै जाऊंगी, तो मैं घर नै जाऊंगी। या जुबान नै खोवैगी तन्नै, बात नहीं मानती। इसके ना पल्ले पड़ै, भैंस कै आगे बीन बजाणा हो रहा है। डिम्पल भी तो इसा है सुसरा, सौ बै समझा ली, अरे टाइम पे पी लिया कर, न्यू ना तड़के जाकर शुरू हो जा सै। चिंता कितनी हो जाए छोरा के भी। ऐसा न्यू नहीं के ले, रोज का काम है इसका, पी के ना घूंट अपणा पड़ जा है। के बात होगी, कलेश कर दे उसके गैल। इन्हें देख लिए मना के, ना जाएगी या, के कराई खामखा, सौ ढाल की बात उठेंगी फिर। ले रोटी घाल दे। माँ, माँ। ए, के बात है मनीषा? बस चुप हो जा। चाणचक ऐसे क्यूकर आई तू न्यू? आजा, बैठ। माँ। हाँ। मैं उस घर में ना जाऊँ इब। किसी बावली बात करे सै बेटा, आजा बैठ, बैठ के बात करूंगी। मनीषा। बाबू। बेटा, ये छोरी ना। बैठ जा, रो क्यां तै? फोन कर देंदी, गुल्लू ले आंदा। बाबू, के फोन करूं? बस मुझे ना, मेरी तो खराब माटी हो रही है। इसा के कर दिया? हैं? के बात भी होई होगी? सब दिन तो माँ पी जा है, अर फेर घर नै आंदी, लड़ाई झगड़ा मारपीट, और तो इब न्यू और कह, दिहाड़ी पर जाया कर तू। मैं काम ना करूँ, तू एक काम कर। बता, ये बटेऊ के अच्छे काम सैं, हैं? या नई नई छोरी काम पर जाण जोगी सै के या? उसके माँ बाप कोनी बोलना के मैं? मन्ने बात करी थी उसके बाप तै। फेर? बोला जी दवाई ले रखी है, छोड़ देगा। ना बाबू, झूठ बोले हैं, किम्मे कोनी ला रखी नै, वो भी उन्हें कानी बोले हैं। ये दवाइयां के तो बहाने सैं, जो दारू छोड़नी हो ना, तो ये दिमाग तै छुट्या करे हैं। उन्हें तो स्वाद आ रहा दारू पीण में। अर कोई बात ना बेटी, तू चिंता ना कर, करांगे बात उसतै, न्यू के उसकी छुट्टी हो रही सै। अरे माँ, उनका फोन आवे ना तो बेशक धमका दिए, मैं ऊपर तै होके आई हूँ। आण भी ना दे थे, बोले कोनी जाणा, कित्ते कोनी जाणा, मर चाहे जी, आड़े रह। कोई बात ना, मैं करूँगी तेरी सासू तै बात। अर मेरी बावली बेटी, न्यू रूस कै आया करे के कोई? नया नया काम सै, उड़ै हिलण में बहुत टाइम लागेगा। माँ, मैंने मेरी सारी कोशिश कर ली, पर मेरी उड़ै पार ना पड़े। अर तन्ने भी माँ यो के जुल्म कर दिया, क्यां तै ब्याह दी मैं उड़ै? तो बेटी, तन्ने के बेरा कोनी, म्हारी बहुत बड़ी मजबूरी थी। ये टिंगर का कित्ते ना बणा था रिश्ता, जब तेरे ती देणा पड़्या उड़ै। तो माँ, उस बात की मजबूरी खातर तन्ने मेरी जिंदगी खराब कर दी। इबे तो कोई दिन होए बाबू, पूरी उम्र पड़ी है। तो या ए कहूँ बेटी, थोड़े दिन होए हैं, समझ जाएगा अर सारे काम ठीक होंगे। अर पहला हमने बेरा भी कोन्या था दारू पियो है, जित तो न्यू कहते फैक्ट्री में लाग रहा है। और? देखो लाग रहा ना बाबू फैक्ट्री में, न्यू कह रपिये तू दे मन्ने पीने के, कड़े तै ला के दूँ बाबू मैं रपिये? कोई बात ना बेटा, सुधर जाएगा। ज्यों ज्यों घर लागेगा ना, ज्यों ज्यों सुधरेगा। हो जाया करे हैं। यो मन्ने न्यू लागे पहले तै ही पीण लाग रहा था, आपां ने बेरा कोनी लाग्या। ये छूटदी सी छूटेगी या, एकदम तो ना छूटे। माँ, बाबू, तुम मेरा तलाक करा दो, किते और ब्याह दियो मन्ने, पर आड़े ना रहूं मैं। तेरा एकली तलाक कोनी हो, फिर दोनों के खराब हो जाएंगे बेटी। फिर तेरी भाभी भी जागी, इसने उसके भाई ले जाएंगे। फिर हांडेगा वो गुल्लू न्यूए, कड़ै रिश्ता बनेगा? तू तो समझदार है। इतना भेदभाव क्यां तै कर रहे हो माँ थामी? उसकी जिंदगी देखो, मेरी जिंदगी ना देखते। कोई बात ना बेटा, सुधर जाएगी तेरी जिंदगी। मैं बात करूंगा, अर तू ले जा, रोटी पाणी खुआ। ठीक सै। के बेरा खाई के ना खाई इसने। चल, भूखी बाणी आ रही होगी, तड़के पहले आगी बता छोरी। फोन फान भी ना करे म्हारे धोरै तै। आ जा, खड़ी हो। मैं बात करूंगा उनसे। अच्छा बेटा, चिंता ना कर तू, सारे काम ठीक हो जाएंगे। करिए फोन उसके धोरै। एक फैसले के चक्कर में दूसरा खराब हो गया। सच्ची कह छोरी, इसकी तो जिंदगी बर्बाद होगी। ये तेरी गलत बात सै मनीषा। तो सही बात कौन सी है, वा बता दे भाई। तो रोला मचा के आने की के जरूरत थी? छोटी मोटी तो हर घर में हो है। छोटी मोटी मार पिटाई, वो भी रोज का काम हो गया, छोटी मोटी बात ही है। तो मनीषा, तू उन्हें प्यार तै समझाने की कोशिश कर ना, समझ जाएगा वो। जब समझदा ना, तो मैं मेरा घर छोड़ के ना आऊँ। कोई भी लुगाई आपका घर छोड़ कर राजी ना है। तन्ने के लागे है, नू घर छोड़ देगी तो प्रॉब्लम का सॉल्यूशन हो जाएगा? नू घर छोड़न तै समझदे होंदे ना, तो बस लिए दुनिया के। रिश्ते और बिगड़ जाएंगे नू तो। जै मैं उड़ै को दिन और रहगी ना, तो मेरी लाश ही आओगी आड़ै, बता दिए बात। नू किस तरह लाश आ जाएगी? मन्ने मेरे माँ बाबू तै कही भी थी, अक भाई ने समझाऊंगे वे। भाभी, कहण में अर करण में दिन रात का फर्क होया करे। तन्ने तो बस कह दी, तन्ने के लागे, तेरी बात मान ली होगी उनने? किमे ना कहवे उनने। नू किस तरह ना कहेंगे? खूब छो में आई हूँ मैं अपने भाई तै अर माँ बाबू तै भी। अब तेरी साइड क्यां तै ना लेते, उस कानी क्यां तै बोले हैं। हम सारे तेरी गैल सां, समझावांगे ना तो मान जाएंगे। कहण कहण के गेल हो बस, कदे आके संभालो भी हो के मैं मरूँ हूँ अक जीऊँ हूँ, किस हाल में हूँ। अर रही बात समझाण की, मन्ने घणा ए समझा लिया वो। ये वो इंसान ना है, डांगरां में गिणती आ रही है उसकी। कितना ही किमे कह ल्यो, सिर के ऊपर का जा है, उसने आपकी बात ऊपर राखणी है बस। फिलहाल तो तू तेरी बात ऊपर रख सै। मेरे पर बीत रही है, जिब कहूँ भाई मैं। तो मनीषा, जल्दबाजी में लिया गया फैसला भविष्य खराब कर देगा। मेरा इब लास्ट फैसला यो है कि मैं तलाक लूंगी, मैं कोनी रहूँ उस घर में इब। पागल है तू। इतनी बड़ी बात किस तरह बोल दी तन्ने? तलाक न्यू हो जाएगा के? माँ बाबू की इज्जत। तू सुख में है भाभी, जिब तू या बात कहण लाग रही है। सुख में तू भी हो जाएगी। सुख में ल्याया हूँ इसने मैं। 70 नौकरी छोड़ी बैठा हूँ, कदे कोई सी पकड़्या करता, कदे कोई सी। घर क्यां ने समझाया, इसने समझाया, जिम्मेदारी मन्ने समझी है मेरी, तो आज सुख में हाँ। सही कहा मनीषा तेरा भाई, एक बार प्यार तै समझा के देख, आज नहीं तो काल उसके समझ में आ जाएगी। जे समझणा हो ना, कद का समझ ले। अर एक बात और बता दूँ भाई तन्ने, जै किसी दिन मिलण खातर जा भी गा ना उड़ै, तो मैं तन्ने घर ना मिलूंगी, किते दिहाड़ी मजदूरी पाऊंगी। नरेगा में बात कर रखी है मेरी। फिर? उड़ै तासड़े ढोऊंगी मैं उसके। काम कोई छोटा बड्डा ना होया करे। तेरी भाभी भी सै, या भी करे है, सिलाई भी करे है, सारे काम करे है। तू घर की घर में मेरे ते कितना एक काम करा ले भाई, मैं के नाटूं, मैं काम कोनी भेजे दिहाड़ी पे। ठीक है, मैं बात करूंगी। बस। पर जो तेरा तलाक आला फैसला है ना, इसने बदल ले, नुए तलाक ना होया करे। थमने तो आपकी बात ऊपर राखणी है, नू ना बेरा मेरे पे के तेरे बारे में सोचां हां, जब ये बात कहण लाग रहे हां। भाभी, तू तो बोले मत ना, ठीक सै, मैं मेरे भाई तै बात करूँ हूँ। जबान संभाल के बोल, बड्डी है तेरे तै। ये लखण दे राखे हैं तेरे ती? लखण तो बेरा नी के के दे राखे हैं, पर काम तो ना आन देवे। तू तलाक ले लेगी और अगला अड़ के खड़ा होगा तो मैं मेरी भाण ने घरां बैठाऊंगा फिर। अच्छा, माँ बाबू भी या बात कहें और तू भी या बात दिखे बस तने तो, आपका घर बसा ल्यो और आगा चाहे उजड़ जाओ। किमे बात कोनी मनीषा, आराम तै बात करांगे, सारी चीज ठीक हो जाएंगी। हो रही है भाई ठीक। भाभी वाली बात सै, जल्दबाजी में कोई फैसला नहीं लेना चाहिए। तन्ने भाभी की बात सही लागी। मैं ना जाऊं। तन्ने मैं छोड़ के आऊंगा, तन्ने जाणा पड़ेगा। मैं एक तलाक ते जाऊं कोनी। राजी खुशी आ 100 बारी घुल के, इस घर में तेरी कोई जगह कोनी। कोई बात कोनी, इस घर में जगह ना है ना, तो मैं उड़े ना जाऊं, चाहे मैं और किते भी जाऊं, मैं ना रहूं अड़े। तेरे तो पहले ही कही थी मन्ने, अक बहू ने जाण मत दिए उनके घर ने, बन गई ना बड्डी कहाणी। तो मानी तो कोनी आगली, कितनी समझाई थी, एक भी ना सुनी उसने। चौधरी का फोन आया था आज, न्यू बोला, के चाल रहा थारे घर ने? फिर? माँ, भाभी तो मानने जांदी, तम इन्ने कोनी मनाया। ये अच्छी बात सै के भाई, दारू पीणा छोड़ दे ना, तम इन्ने सर पे बिठा लिया जब बिगड़्या इतना हो। हमने के पीणी सिखाई है, संगत इसी थी इसकी। जिस दिन पहले दिन पी गया ढूंढ में, पट्टापट दो मारो रे, अगले दिन पियो कोनी रे, वो मरा भरी था हमने। सै गलती भाई म्हारी, हमने हमेशा बढ़ावा दिया उसते। और मैं तन्ने कहूँ हूँ, इस बात ने जितना जल्दी संभाल लिया तो बढ़िया रहेंगे। तो बात कर लो डिम्पल तै, छोड़ देगा पीणी, घर बसा लेगा अपना दाऊ। बात कर ल्यो, खींच के ले ल्यो, नहीं ढूंढ का ना मलियामेट होगा। मन्ने आगा घेरना पड़ेगा इब, कई दिन हो लिए, तो समझाना पड़ेगा, बात इब घर के ऊपर आ ली सै। अरे नवा फिर छोरी भी दुखी होगी, उसने भी कितनी सुनाई है मेरे तै। फिर छोरी भी उनने कही होगी, जब तेरे ती सुनाई है, नहीं आती छोरी का फोन कदे आया है, ये उलाहने देवे है, मेरे मार पीट करे है, पर थारा लगे रोजाना फोन जावे उनके। अरे जब होगी गलती, इब सुधारांगे भाई, के मना कम करांगे। सुधार लिए बाबू, बेइज्जती करवा दी ठीक सै, और आंदा तो अपनी, नून तो छोरी की। तो इब कह तो दी, समझा देंगे छोरा ने। समझा जांदा तो ठीक सै, नहीं सै नशा मुक्ति में घेर दो, महीना दो महीने छोड़ आवा यो। यो ही काम करना पड़ेगा, लग जाए खर्चा, देखी जाएगी। जब तो नहीं ब्याह जाओ था ना, एक हाथ की जीभ काढ रहे थे, म्हारा छोरा ब्याह कोनी होंदा, ब्याह कोनी होंदा। इब घर में बहू आगी, तो नहीं टिकण देंदे इसने। या तो शरीफ सै, जो चंडाल आ जांदी ना, कौन सा सांस कोनी पाड़े रे, सारे कुण में लगाई पावर है। भाई, कम तो या भी कोनी, बाकी मान तो ली हमने गलती, करांगे इस गलती का सुधार। तेरा छोरा भी घाट कोन्या, यो भी ना टिकण देता उसने। अर मैं तन्नू कहूँ, इसकी इस गाम की संगत छुड़वा द्या हाँ, किते नौकरी लगवा दूँ फैक्ट्री फुक्ट्री में, तड़के जाकर सांझ घर ना होगा, किते बैठने का टाइम ना लगेगा। लगवा दो फिर, देर किस बात की है, पहला ध्यान देते इन बातां पे। बाबू, ये फैक्ट्री में तो बात से देखिए, पर ये जो बात चल रही है ना, इन्हें सुलझा ले ठीक सै। कोई ना, आज आ लेण दे उसने, मैं ही बताऊंगा उसने। बता लिए बाबू। और देख लिए फोन पे बहू तै बात करके, समझा लिए, न्यू कह दे, आ जा घर ने। करूँ, मैं इब्बे कर दूँ फोन। ठीक सै। ये अच्छी बात है के जी? थारा घर की बहू है, रोज की रोज हाथ ठा दे, जी करा जद पीट दे इसने। बेटा, हमने बेरा ही ना था, और जब बेरा पाटी धमकाया सही हो। रहण दो जी, सब न सब क्याहें का बेरा रहे, तम घर ने कोन रहण दे। और मेरी भाण सब किमे बताओ मेरे तै, हम तो न्यू सोचा करते ले रखो ना, समझ जाएंगे, समझ जाएंगे, पर तो तम तो को भाव में ही कोनी। बेटा, एक हाथ तै ताली ना बाजे, कम या भी कोनी, या भी शामी बोले है, जब नू बेरा पी राखी इसने, बोलना जरूरी है। तो पीने कौन सी अच्छी बात सै? माँ, तू ये बीच क्यों मराव रहा है? नाश के ऊपर आ लिया ये ढूंढ। इब किसे का तड़े लागेंगे तो वो तो बोलेगा, चुपचाप पिटी जा, एक आधी बार हो जाया करे, थारा तो रोज तीसरे दिन का काम हो रहा है। ये भी घर बसा रहे होंगे, थारी छोरी ने कोई दुख सै, कदे फोन करके न्यू कहे, आज मेरा मारे। पिटण के काम करेगी ना, तो पिटाएगी। अर तू म्हारे घर में चौधरी सै कौन, नू बता मन्ने। देख ले भाई, क्यूकर बोलण लाग रहा है। ईब लगा के दिखा ना इसका हाथ, मैं बताऊं तन्ने दाऊं। के कर लेगा तू? के कर ले? चौधरी है तू। चौधरी हूँ मैं तो। और मेरी भाण ने 1 मिनट भी ना छोड़ूं आड़े। ले जा भाई तुमने, कोई जरूरत कोनी मन्ने। डट जा रे, फालतू मत ना बोल रहा है, आड़े बड्डे भी खड़े सै। अरे बेटा, राड़ ने बुझाया करे, बाळ्या ना करे फालतू। ताम बाळण लाग रहे हो, मैं तो बुझाणे खातर आया था, पर थारे टिंगर के दिखण लाग रहे लखण। तो आराम तै बात करे रे, सिर पर चढ़ने की किसने कही थी? फिर या कोई बोली है थारी? पिटण के काम करेगी तो पिटणा मैं भी जाणू हूँ। हाथ ठा दिया ना कदे रिश्तेदारी खराब होंदी हांडै, इस शर्म में डट रहा हूँ। ठा के दिखा तो बेरा पड़ जाएगा। डट जाएगा तू। ओ। थारे के ढाळ गंदा कोनी मैं। तेरे तो शर्म सै कोनी, तने तो तार रखी है। म्हारे बरग्यां की और क्यों तारण ला रहा है? ओ गुट्ठा, चुप रह तू। डिम्पल, चुप हो जा। थारा देख लिया जी मन्ने, हाथ जोड़ू हूँ, एक तलाक तो मेरी भाण नै आड़े छोड़ू कोनी। अरे थारे तो संस्कार बोल रहा इसका मैं। क्यों खामखा घर बिगाड़न लाग रहे सै बेटा? घर बिगाड़न ताम लाग रहे सो, बिगड़ लिया रे, बिगड़ रहा है। समझाण तो लाग रहे सां इसने। ये समझाणा में समझाणा आयो। बेटा, समझा देंगे, पिया होड़ा होवे है तो गलती हो जा है। मधु भी म्हारी बेटी है, उसमें है कोई कमी? घर बसा रही है ना अपना। उसमें तो कोई कमी सै कोनी, अर ना कमी मेरी भाण में, कमी सै इसमें। अर आगे की बात सुन लियो जी, इब कोर्ट में ही मिलांगे, दहेज का केस करूंगा थारे ऊपर, जिद अकल ठिकाणा होगी थारे सारयां की। तो फिर क्या हो गया, कोर्ट में भी आदमी पाओगे। बस रहण दियो, थारे तै तो बोला ही कौन है। चल बेबे, बैग पैक कर। कित चाले, कित ले जागा? सर पे खेलण लाग रहा तू तो। तम काम में क्यों करो इसे? फिर केस की धमकी दे के? हाँ, देऊँ हूँ, देऊँ के करूँगा। हमने चूड़ी पहर रखी सै। हाँ, तो कर लियो थारे पर जो बना है। बाबू। अपनी छोरी ना अपने घर में लेके बैठा दूंगा। अकल आ जाएगी थारे। हाँ, 100 बारी मेरी भाण की जिंदगी खराब ना होने दूं। तो ठीक सै, तो ले जा इस टूम ने। घणा बोल रहा है के? छोटा था, तेरा आंगली कोनी भिड़ाई, अर तू इनका स्यामी मार के मेरी बेइज्जती करे है। ये बेरा पट्या, किसे ने पीटोगे ना, तो वो स्यामी भी बोलेगा। हाथ जोड़ के कहूँ हूँ, इन्हें ले जा, ना के बेरा के हो जाएगा अड़े। के हो जाएगा? के कर दोगे तम? कर देंगे। तमने जो करना था ना, वो तमने कर लिया। जितना गिरना था, उतना गिर लिया। इब कुछ ना करया है, आगे आगे देख इब के करांगे। तू अपने मन की करे, और हम अपने मन की करके दिखावांगे। तेरा आगा अर म्हारा पाछा। हाँ, ठीक सै, कोर्ट में मिलांगे तो। आजा बेबे। हाँ, मिल लिए। हाँ, ले जा तो इस पनौती ने। माँ, आराम तै बात करो ना, कित्ते या कोनी जावै, ना ही ढूंढ मरोड़ा माचै, पर तम भी अगला का सर पर चढ़ गए। अरे बाबू, तू तो पंचायत में जाया करदा, फैसले सुलझा जाया करदा, तन्ने तो बिगाड़ और दिया। यो कितनी बड़ी बड़ी बात करने लग रहा था, मैं नहीं सुनी तने। फिर यो तो बालक था, समझदारी कम थी, पर तेरे में तो समझदारी थी। आराम तै समझावै ने, कित्ते कोनी बोल रहे हो। भाई, कोई धमकी देकर जागा ना। करेगी तू, हैं? तने मेरे मुंह पर थप्पड़ मारया, जद कोन सोची? थप्पड़ थप्पड़ नहीं, तने कोई जीता नहीं मारूंगा। इसी तने कौन सी खीर खा रखी उसकी, जो उससे कानी बोलण लाग रहा तू? हम किम्मे कोनी कहते रे। माँ, के बाण गलत कर दी हो अर के माँ गलत कर दी हो, तो बोल्या जागा, या गलत कोनी कर दी ना, इसकी उम्र लूंगा मैं तो। बात सुन ले रे, कोई घर में धमकी देके जागा ना, तो पाछा हम भी ना हटां, समझ गया? तू गैल सै कि नहीं, नू बता दे बस। एक बात बता दूं, ल्या, तेरी बाण तै को गलत बोलेगा, मारपीट करेगा, तू क्या कर लेगा? हाथ जोड़ लेगा या गुस्सा ठाओगा? बता ना। मैं घणे हाथ पानी चलना के तेरे? मेरे तो नुए चल लेंगे बाबू, ठीक सै, उजाड़ लो, कोई दिक्कत कोनी। यार तो बाबियां मर गए। हाँ, यो ढूंढ है, इसमें रह लूंगा, नहीं तो मंदिर बतेरे हैं। लिकड़ जा तो फिर, इसका मारे कोन जाता एक आधा, सुनन लाग रहे हो उसकी। गंदी औलाद। बाट क्या की देखण लाग रही छोरी, बैग ठा अर चाल घर ने। क्यों चालूं बाबू मैं? तू बावला हो रहा है के? बावली तू हो रही है के? इन अपनी छोरी बैठा ली आड़े, तो मैं अपनी छोरी छोड़ दूंगा? तो के चाहो तू, या बैठ गई तो मैं भी अपना घर उजाड़ लूं? एक बात कहूंगी बाबू, बुरा मत मानिए, पर ब्याह पाछे असली घर उसका सासरा होया करे छोरी खातर। ये तेरे भाई का उजड़न लाग रहा है, वो नहीं दिखता तेरे? तो भाई का घर थमने उजाड़ा है, थारी गलती है सारी। भाई अगर गलत करण लाग रहा है तो उसने उसकी गलती का एहसास कराओ, पर नहीं, उसका साथ देण लाग रहे हो गलत में। हमने क्या का साथ दे दिया? पीवे है या गलती सै बस उसकी। अर तने नुए लग गया सै अक हम गलत सां, तो ठीक सै, ले मैं हाथ जोड़ू सूं, चाल बेटी अपने घर ने। बाबू, किसी बात करण लाए थम, आज कहो चाहे काल कहो, मैं ना जाऊँ उल्टी इस घर में। मैं आड़े रह लूंगी, पूरी उम्र इसे घर में काट लूंगी मैं, पर उड़े ना जाऊँ। अरे बाबू, रही बात दूसरा ब्याह की, तो बस एक ने इसा निहाल कर दिया, आगले ने तो बेरा नी के लिख राख्या किस्मत में के नी। मैं ना जाऊँ किते भी। अर राखो थारी सलाह है, ना राखो तो मैं किते और लिकड़ जाऊंगी, अपना कमा का खा लूंगी मैं। और सब तै बड़ी गलती थारी या है, थमने यो अदला बदला का ब्याह करया, के काढ़या इसमें? नू और बता द्यो। मेरी जिंदगी खराब कर दी बाबू। अरे या तो मधु समझदार है, इसने अपना घर साम लिया, बसा लिया आपका ढूंढ। अर एक बात और बाबू, लुगाई है ना, इंसान होया करे, कोई गां भैंस ना है, इस खुट्टा का ना बंधी तो अगला खुट्टा का बांध दोगे। सुना है तू के कहन लाग रही सै यार? गलत के कहा है बाबू? सही ए कह है, मेरे खातर भी थमने इसा ए टोया था। वो तो मेरी किस्मत बढ़िया मान ल्यो, या परिवार अच्छा मिल गया मन्ने, अगला संभल गया टेम पे। बेबे, संभल वो भी जांदा अपणा आला ठीक सै, पर वो गलत करे था ना, माँ ने अर बाबू ने कही, बेटा गलत कर, अच्छा ना करे, साथ दिया है, रोक्या कोनी। अर मैं एकला के कर सकूं हूँ, नू तो भाभी की कोनी चालण देंदी। बेटा संदीप, ठीक है, गलती म्हारी है। हमने अपणा लोभ में आके अर इनकी जिंदगी बर्बाद करने की कोशिश करी। बाबू, इनकी नी, सिर्फ मेरी जिंदगी कहो, या तो सुख में है, दुख में तो मैं ही हूँ ना। सही कहा बेटी, हमने नू कोन सोची पढ़ा लिखा के अपनी औलाद ने कामयाब करां, ताकि आने वाली जो बहू बेटी है उनकी जिंदगी संवरे। अपना अपना लोभ देख्या। माफी मांगू मैं थारे तै अर मधु तै भी, गलत फैसला लिया हमने यो। कोई बात ना बाबू, जो हो गया उसने तो आपां बदल ना सकते, पर अपनी जिंदगी में तो सुधार कर ही सकां हां। जिस गलती ने माँ बाप करे है ना, उसकी सजा बालकां ने मिले है। तो मेरा कहने का मतलब यो है, सोच विचार कर रिश्ते करने चाहिए। जिस तरह थमने बांधी ना ये न्यू, न्यू नहीं बांधनी चाहिए बाहण बेटी। उनकी भी जिंदगी हो है, उनके भी कोई सपने हो हैं। गलती तो मेरे ते भी हो रही है जी। एक बेटी की जिंदगी खराब हो ही ली थी, अपनी बेटी की और करण लाग रहा। कोई ना जी, राखो अपनी छोरी ने और कोई बढ़िया घर देख कर ब्याह दियो। बाबू, ये बात बोलण में कोई फायदा कोनी। वो बड्डे स्याणे आदमी कहंदे हैं ना, सांप के जाए पाछे लख चीर ने पीटी जा, सांप के मरेगा? वो काम तो भी अपना गेली हो गया। ठीक कह तेरा बाबू, इब भी टेम है। अर मनीषा, तेरे खातर बढ़िया घर ढूंढांगे। बाबू ना, मैं तो एक तो न्याल होगी, मन्ने को कराना ब्याह ब्यूह। एक मौका दे दे बेटी, कोई पढ़्या लिखा परिवार। मनीषा, सही कहा बाबू। समझदार हैं ये, जो कुछ करेंगे अच्छा ही करेंगे। छोटी सी बात और है जी, केस कास मत करियो, हमारी इज्जत पिट जाएगी। ना जी, किसी बात करो, वो तो बस छो छो में कही गई। थमने भी कोशिश करी जी खूब। केस तो जी वो कहा करें ना, जिसमें दिमाग ना हो ना, वो करया करें। ये तो उतराव चढ़ाव चालते रहे। डिम्पल सुधरे तो सै कोनी, और समझा बुझा के भेज भी द्यां, जिंदगी खराब हो जाएगी इसकी। समझो। ना चौधरी साहब, जे थारा बेटा सुधरता हो ना, तो मेरी बेटी दूसरी जगह नहीं जागी, उसे घर में घाल दूंगी, पर तेरे बेटे ने सुधार ले। कोनी सुधरा वो। ना सुधरा तो देखो। मौसी, वो सात जन्म ती कोनी सुधरा, ठीक सै। ठीक सै बेटा, थारी म्हारी राम राम।